जे लड़ाई हमरे मन विगत 8 साल से लड़ा थी, जे अन्याय हमारे संगे हुआ थे, आप लड़ाई लड़िए। पूरे कांग्रेस पार्टी आप लोगों के साथ है। जब आप लोग संविधान की पालना करते हैं, तब आप लोग को किसी के डरने की जरूरत नहीं है। मैं फिर से धन्यवाद देना चाहूंगा। हमारे संगे हमार AICC in charge Ajay Kumar Lallu जी हैं और पूरा कांग्रेस पार्टी के समर्थन दिल्ली से लेकर भुवनेश्वर तक हमारे आंदोलन के देख लगी ना है। जे बरा हमरे मान लड़ाई लड़ीला, सो बरा हमरे मान हमार मूल निवासी, हमरे आदिवासी संविधान के पालन करेला। संविधान तक पंचम अनुसूची में जे बरा हमार जगह होला, हमरे मन के त्रिस्तरीय पंचायती राज जे बरा अलग राजीव गांधी जी ने ग्राम सभा कर मान्यता दिले, ओहे नियर हमरे मन के लगिन special state article 164 में बाबा साहब अम्बेडकर दी हैं। जे बरा संविधान एक गोइट कहला, ओहे गोइट बाबा साहब अम्बेडकर आर्टिकल 164 में भी ठक्कर बापा के तहत दिले। एलएआरआर 13 होलक और हमार आदिवासी मन जे बरा हमार देश निवासी, मूल निवासी देश के रक्षा करे लगिन हमरे मन बलिदान भी देला। बिरसा मुंडा जैसे हमार नेता है, निर्मल मुंडा जैसे नेता है। आज ओहे आंदोलन फिर से हमरे मन जागरूक करे लगिन आई। हमरे मन एक ही चीज कहली, ग्राम सभा कर मान्यता में जे चीज होए के चाहिए, पंचम अनुसूची में जे चीज लिखल है, वो होए के चाहिए। लेकिन विगत हमरे 8 साल से जे दुयो गवर्नमेंट रहे और गवर्नमेंट के नुमाइंदगी जे कलेक्टर मन कर ले, वो मन अन्याय कर ले। वो डिसीजन के हमरे मन ग्रहण नहीं कर ली। का कर की ग्राम सभा में जे बेरा 100%, 100% हमार विरोध कर ली कि हमार जमीन नहीं देव, ओकर पीछे ई प्रक्रिया के बंद करे के रहे। लेकिन सरकार और सरकार के जो नुमाइंदगी करन है, हमार गोइट के नहीं सुन ले। हमरे कहियो नहीं चाहिए कि के तकलीफ हुई राज्य राष्ट्र में इसे बैठ के पर हमने तकलीफ देखनी चाहती, लेकिन सरकार हमरे मन के मजबूर करा थे। सरकार जो संविधान के रक्षा करे के चाहिए, आदिवासी मन के हक, मूल निवासी मन के हक के रक्षा करे के चाहिए, ऊ नहीं हो सकलक। तो ओकर लगिन आज जे रौरे मन इठिन बैठी, हमरे मन के न्याय चाहिए कही के बैठी, हमरे मन देश गठन करे के लगिन बैठी, संविधान के पालन करे के लगिन बैठी। जे तक हमार ई हक के नहीं मानबे, हमार लड़ी जारी है। मैं बगरा समय नहीं लेबो। हमरे सुनाब के हमार प्रदेश अध्यक्ष और हमार प्रभारिया हैं। मैं उमन के भी अनुरोध करबो कि हमार हक लगिन लड़ाई लगिन जी आ है, हमरे मन के कानूनी सहायता से दे के बाकी पॉलिटिकल सहायता जो विधानसभा में मैं एकला हूं और कहा था, आज कहबा कि पार्लियामेंट में भी ये आवाज गूंजी और सुप्रीम कोर्ट में भी हमर लड़े लगी मन मदद देना। फिर से रावरे मन कर हिम्मत के जोहार करो ना, ताकत के जोहार करो ना और एकता के जोहार करो ना। लड़ेंगे, लड़ेंगे। जल जंगल जमीन हमारा है, जल जंगल जमीन हमारा है। आदिवासी मूल निवासी एकता जिंदाबाद, आदिवासी मूल निवासी एकता जिंदाबाद। बहुत बहुत धन्यवाद।